तो भाई पवन सिंह नाम हो तो तबाही तो होइबे करी। पावर स्टार पवन सिंह के हम बता दी कि कमर दबा दी गाना रिलीज हो गइल बा सुबह के 10:21 गाना जैसे रिलीज हुआ भैया भोजपुरी इंडस्ट्री में तांडव हो गइल बा। आ गाना रिलीज भइला के आधा घंटा के बाद ट्रेंडिंग सेक्शन में आ गए है। अभी गाना ट्रेंड करता 4 नंबर पर। वो बता दी कि रउआ सबके प्यार दुलार आशीर्वाद रही तो 1 नंबर पर भी ट्रेंड करे लगी रात बिरात। हम बता दी भैया कि आज सुनता नहीं औरियो केहू के गाना रिलीज भइल बा। एक केकर ह पवन सिंह के आंधी में निमन लोग उधिया जाला। ठीक बा। तो हमारा धुरंधर भैया के भी वो गाना रिलीज भइल लेकिन उधिया गइल बा। वो गाना कहाँ का जाने कौन पते नहीं है। लेकिन हम बात करें पवन सिंह के बारे में। भाई पावर स्टार पवन सिंह के चाहे वाला पसंद करे वाला जितना लोग बा सब लोग वीडियो के पूरा अंत तक देखी। हम बता दी कि पवन सिंह के सुबह गाना रिलीज हुआ है। आज शाम के 12 जौन बा कि लखनऊ में इवेंट शो के भी तैयारी कइल गइल बा। बहुत भव्य तैयारी कइल गइल बा। इवेंट शो रखल गइल बा। बता दी कि पावर स्टार पवन सिंह के गाना में नर्मदा मल्ला काम कैले बड़ी। साथे साथे पावर स्टार पवन सिंह शिल्पी राज गौले बलो भैया रोशन सिंह विश्वास के लिरिक्स बा। एमे एक शब्द जौन बा बहुत ही कीमती बा। जीवन में पहला बार पवन सिंह कोनो लड़की से कहत रहे जे आरा के पूरा संपत्ति तोरा नावे कर दे। वो गाना में लास्ट अंतरा में जब सुनबल हो तो आरा के एकदम जिक्र भइल बा। पवन सिंह जौन गाना में आरा के नाम डाल देले। उ गाना बुझा कि 500 मिलियन प्लस रहेला। पावर स्टार पवन सिंह हमरा बुझाता लाल घाघरा के बाद ही पहला गाना बा जौना के इतना मूड से गौले बड़े। ए मूड के साथे साथे पावर स्टार पवन सिंह बहुत ही बेहतरीन तरीका से वीडियो बनवैले बड़े। ओकरा ले बेहतरीन तरीका से सेटअप लागल बा। पावर स्टार पवन सिंह के साथे नर्मदा मल्ला काम कैले बड़ी। नर्मदा मल्ला भोजपुरी इंडस्ट्री में जब भी काम करेली चाहे केहू होके तो एकदम इतिहास रचेला उ गाना। हम बता दी कि लाल घाघरा पावर स्टार पवन सिंह के इतना बड़ गाना भइल कि उतना बड़ा गाना आज तक ले ई ना भइल। ओकरा बाद खेसारी लाल यादव के गाना ताबला जौन गाना रहे उ नर्मदा मल्ला काम कैले लिए बहुत ही बेहतरीन बहुत बेहतरीन गाना रहे। तो कहीं ना कहीं नर्मदा मल्ला अपना रेथी पर भी बहुत ही अच्छा उनकर जौन बा कि ई रहेला। नर्मदा मल्ला के देखे खतरा पूरा भोजपुरी ऑडियंस पागल हो गई रहे। काहे कि भाई जैसे उनकर कमर देखे ला लो बस गच। तो भाई तू लोग पावर स्टार पवन सिंह के चाह तार लो मय इवेंट के हर एक बात तार लोग के लगे पहुँचे तो चैनल के सब्सक्राइब रख लो। काहे कि आज रात भर वीडियो बनी। लाइन से सारा चीज़ बताएं सन का कब होता। वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर कर लो। चैनल पर नया बढ़ लो तो सब्सक्राइब कर लो। मिलता है अगला वीडियो में। बाकी पावर स्टार पवन सिंह कमर दबा रहल बड़े। दबावत काली 1 नंबर ले दबावते रहिए। 1 नंबर पे आ जाई तब ले दबावते रहिए पावर स्टार पवन सिंह। भाई बाकी खूब सपोर्ट कर लो भाई। खूब प्यार दुलार आशीर्वाद दलो। 1 से 1 हस्ती आवत या इवेंट शो में तो चैनल के सब्सक्राइब कर लो। मिलता है सर। नमस्कार।